अदा जबार वारनि ने फोन कई थी ना अदा मां तुझे इंतजार में हूं तुझे मला अची त मां फोन कया अदा वारो कर जल्दी फोन कर हाज़र अदा मां हाणे फोन तो कया जबार पे ॻाल्हाई जी रहे सर जबार पियो ॻाल्हायां जबार तूं आहीं किथे खमण वारे वाड़े में आया रहे सर जल्द से जल्द मुझे उतार के पहुंच हाणे तो पहुंचा रहे सर जबार छा थे वरी खमण लगे थो के खेमात खयो आहे बहुत खमण मां हाणे हलाए थो हलो उस्ताद चाह मैंने देर अच्छा चाह थे वरो कोक थई माशूक थोरो सबर कर तो केड़ी चाह प्यारी नंजो दिमाग में तुहा निकरी वेंदई उस्ताद को जलाल चांड जो कलाम तो बुधा थक लही पवन असल माशूक यार टैप जो मोकर थे खराब थी पियो यार सुबाने अल्लाह खैर करे ठाराइंदुम तो के कलाम ही कलाम बुधाइंदुम हां माशूक चाहड़ी पी दिमाग खुलई खबर ये केर हुआ भाई होटल ते ये भाई आशु ही माशू हुया बर आशू ए माशू वारन जी ऐसा दुश्मनी लगी पया हिनी दुश्मनी जे विच मा असा फायदो वठनासी रात चोरी ते हलणो आ सवेल भरो तैयार थी जा का खबर हला तो पो रात याद रख जा हाने सवेल भरा आग भरो थी अदा यो आइन माशू सजे कमदार जो कातल अदा न सबर खा कम वठणो आ बादशाह जो खैर भली आई जबार बे जबार हुकुम कर रहे सर छो घुरायो थई छोटू जबार लाइ पानी खणी आ अगर रात वया तो जबार गाल गाटे खां चढ़ी वई आ छो रईस छा थियो आ वरी जबार तोखे ख़बर ना आहे माशू वारनि असांजे कमदार खे मारे छॾियो माशू यो कॾहिं खां वरी मुड़स माण्हू थियो आ रैस जे कमदार खे मारियो रैस माशू सम्झ त काल्हो को मरियो न जबार माशूक मुर्दा न पर मूंखे जिंदा खपे जिंदा हुन जी मौत इबरत ना कंदासीं टंगूत मां माशू जूं हिते खणी खणी दस रहिस पोइ तव्हांजी मर्ज़ी उताक ते हुनखे उभो पूरियो जबार सुभाणे जे सिज में जेकॾहिं असांजो इहो कमु न कयई न तूं असां ॾे कॾहिं बि मुंहुं न कजां रहिस इहो कमु सम्झ तुंहिंजो थी वियो ईअं सम्झ त माशूक मुंहिंजे खिसे में पियो आहे